नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट करत हों मैं अपन घर से ही। तो चलथन अपन आज के काम करे बर, करेला अउ भिंडी टोरे बर। तो संगवारी हो, सुबह सुबह हमन का करत हन दे, अतना सारा दे भिंडी, अउ भिंडी फिलहाल तीन ठन हे, अउ करेला उतना सारा निकले हे। अउ ये दे रवि भिंडी टोरत हे। देखा, ज्यादा तो नहीं निकले, लेकिन इतना निकलथे कि घर के साग के पुरतन हो जाए। ये दे, एती करेला नार हे, करेला नार। पीछे में कुमड़ा है, देख सकते हो। हाँ, ये दे। अब एक चीज दिखा संगवारी तुमन ला, ये देखो भाई साहब, ये हरे कुमड़ा। बाकी इसने चलथे हमर घर ह, साग सब्जी ज्यादा लेवे नहीं लागे हमन ला। दे, एमे दे। संगवारी धीरे धीरे निकलत हे, एक साग के पुरता तो निकल जाए, इतना तो जरूर हावे। दे। हमर घर अनार के पेड़ भी हवे और अभी ये तैयार हो गए, लेकिन अभी पके नहीं है, तो खाए के लायक अभी नहीं है, इतना बड़ बड़ होए है अभी। करेला अउ भिंडी ला तोड़ दे हन, देख सकथो, ये दे इतना कन निकले हे। और बाकी ये फूल ला देखो, गुलाब के फूल, जो कि मोरे नाम के हावे। अब ये देखना फूल संगवारी, देखो बहुत ही प्यारा लगत हे ये फूल ह। ये करा फरत दे अभी, हाँ। हई? करा फरत दे अभी। वो तिल देखो, हाथ दे। ए हा बरबट्टी रे संगवारी हो। वो दो जुड़ गए। हई? उठाने वो दो दे। वहाँ कर लास्ट में। तो संगवारी हो, बरबट्टी तो अभी पतला पतला हावे, ता ओला नहीं टोरत हन। जितना एक्स्ट्रा है नहीं, सब लोग खानू। कोई मतलब कोनो है। वो निकाल दे, जल रख के वाला। यार, अभी बनास में चूल्हा में खाना बनाथन, देख सकते हो, ये दे। चूल्हा में बनाथन संगवारी हो हमन हा। मम्मी अभी आत हे, अब मम्मी बनाही, मम्मी भरहूँ पानी। नमा। चल जा। जाओ। एमा ला, यही करे हम मांगे, यही भरे हम खाली। देखी, पाइप ला काटतीस नहीं, हमन मन बर। देखी, 50 फीट के देखी, क्यों था? तो काटूं? हाँ, ये दे पकड़े ला, चाकू ला। 2 किलो ही था। ये वीडियो। पकड़ना चाकू ला। कैसे करबे ते? हो गे अतनी काम। संगवारी हो, अभी पाइप ला अभी टेस्ट करने वाला हन हमन ह कि कतना दूर लामथे ह। ये जगह अभी फिलहाल साफ सुथरा हो गे, जेला हमन साफ सुथरा करत रहेन। देख सकथो, एती पपीता फरे हे। तो चलो देखथन मम्मी का करत हे संगवारी हो। का करत हस माँ? मम्मी, ए माँ, का करत हस? उरिद टोरत हस? कतना कन बचे हे अभी? संगवारी हो, मम्मी के दिन भर के काम ही हरे, पर बखरी भर के उरिद ला पूरा टोरत हावे। पाइप ला हमन निकालत रहे, निकल गे हे। ते फिलहाल अभी घर कार्य चलही, तेकर सेती छड़ वड़ आ गे हे दे। काली काम ला देखो संगवारी हो, इतना कन पथरा वथरा ढुला हन हमन ह। ये दे। तो बस संगवारी हो, आज के लिए बस अतनी ही। अगर वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक करे बर झन भूलहू। तब तक के लिए बाय।